का सोने का लॉकर चोरी हो गया है, जिसका शक आप अपने पड़ोस वाले भाभी के ऊपर कर रही हो। जी बाबूजी, मोला ओहीच अनदेखनी ह चोराय हे तइसे लगत हे। एक दिन म कई बार पूछय, "कहाँ ले हच, काखर में ले हच, केतका के, कै मासा हे?" अइसे कहिके दिन भर म चार घा पांच घा पूछय, ओहीच ह चोराय हे। सफेद शर्ट वाले आ जाएं, आपकी अर्जी लग चुकी है। बोलो, क्या परेशानी है? बाबा जी, मोर लइका कल के पेट ह पिरात हे गा। ठीक है, हम बता रहे हैं। बच्चे का तबीयत खराब रहता है, पेट में दर्द बना रहता है, कोई प्रेत बाधा का मन में शंका है और बच्चा बड़ा होकर क्या बनना चाहता है, ये प्रश्न लेकर आए हो। जी बाबा जी, बिल्कुल सही है। बच्चे में किसी भी प्रकार का प्रेत बाधा नहीं किया गया है। पेट दर्द तिवरा भाजी खाने के कारण हो रहा है। रात कन 2 बजे उठ उठ के भाजी खाय ल जाथे। ले, अब भला का करबे, मैं गरुआ चरत हे कहत रहेंव, ए टूरा ह चरत हे। बाबा जी, कोई उपाय बता ना, एखर पेट ला ठीक करे के। तिवरा ला लुआ दे, समस्या का हल हो जाएगा। जाओ, आशीर्वाद। धन्यवाद बाबा जी। बोलो सन्यासी बाबा की जय। जा अब। खंभे के पीछे बैठे हुए हैं घुंघरालू बाल वाले गणपत, आ जाएं, उनकी अर्जी लग चुकी है। बोलो, क्या पूछना चाहते हो? मैं बहुत परेशान हूँ बाबा जी। ठीक है, हम बता रहे हैं। आपका प्रश्न है, घर में दरिद्रता बनी हुई है और आपकी लड़की भाग गई है, यही प्रश्न लेकर आए हो। जी बाबा जी, बिल्कुल सही है। काखर संग भागे हे, यही पूछे ला आए हस? हाँ बाबा जी। तोर बेटी भागे नइ हे जी, बेड के तरी में लुकाय हे। ओखर बर कपड़ा नइ ले हस ना, त घर में लुका गे होही। जाके घर ला देख, बेड के तरी ला खोजबे, पा जबे। बहुत बहुत धन्यवाद बाबा जी। जाओ, आशीर्वाद। बोलो सन्यासी बाबा की जय। वो लास्ट में बैठी हुई है महिला, जिसका नाम चंपा है, उसकी माँ का नाम फगनी बाई है, वो आ जाए, उसकी अर्जी लग चुकी है। बोलो, क्या प्रश्न लेकर आई हो? बाबा जी, मोर सोन के माला ह चोरी हो गे हे कल के। ओही ल कोन चोराय हे, जाने ला आए हंव बाबा जी। ठीक है, हम बता रहे हैं, आपका सोने का लॉकर चोरी हो गया है, जिसका शक आप अपने पड़ोस वाले भाभी के ऊपर कर रही हो। जी बाबा जी, मोला ओहीच अनदेखनी ह चोराय हे तइसे लगत हे। एक दिन म कई बार पूछय, "कहाँ ले हच, काखर में ले हच, केतका के, कै मासा हे?" अइसे कहिके दिन भर म चार घा पांच घा पूछय, ओहीच ह चोराय हे। पड़ोस वाली भाभी के ऊपर शक करना बंद कर दे। तोर लॉकेट ला तोर छोटे टूरा ह चोरा के बेच दे हे, ताश म हारे हे त। अब का करंव मैं बाबा जी? जा बने कुचर तोर टूरा ला त बताहय। राह जा, ए टूरा ला मैं घर जाके बतात हंव। ले जा, थोड़ा देख ताक के मारबे अउ। आशीर्वाद। बोलो सन्यासी बाबा की जय। इसके पश्चात भकानंद यादव आ जाएं, जो एक कोने में बैठे हुए हैं। का होगे बाबा जी, मोला काबर बलाए हस? कइसे जी, दूध म पानी काबर मिलात हस? ए, कइसे जान डरिस रे? नइ मिलांव बाबा जी। ये यादव जी ह दूध म पानी कइसे मिलाथे जानथा? भारी दिमाग लगा के मिलाथे ह। ए ह दूध दुहे से पहिली कंस के गाय ल पानी पियाथे, तहाँ आधा ले दूध निकलथे, आधा ले पानी निकलथे। एतका दिमाग हे एखर में। अब अइसन नइ करंव बाबा जी, ए बार क्षमा कर दे। ठीक हे, अब अइसन झन करबे, ए बार क्षमा कर देथन। तैं का करथस घर म बइठ के, सब ल हम इहाँ ले देख लेथन। बोलो सन्यासी बाबा की जय। ले जा अब। अब दरबार ला यहीं पर समाप्त करत हन। मोरो हाथ गोड़ पिरा गे दिन भर के बइठे बइठे। कल फिर 9 बजे दरबार लगही, फिर समस्या के हल बताबो। तब तक के लिए दरबार ला यहीं समाप्त करत हन। कल सुबह दरबार लगही त सबसे पहले उंखर नाम लेबो, जेन ह हमर चैनल ला सब्सक्राइब करे रही अउ लाइक करे रही तेखर।